नाज़रीन नवां खे अपडेट कयूं त वफ़ाक़ी वज़ीर ख्वाजा सदर रफ़ीक चयो आहे त इलेक्शन जो हामी न आहियां। अवां खे अपडेट कयूं त सियासी अॻवान जी हैसियत सां पंजाब ऐं खैबर पख्तूनख्वा में इलेक्शन जो हामी न आहियां। जेकॾहिं ॿिन्ही सूबनि में चूंडूं थियूं त मुल्क में वॾियूं ॾुखियाईयूं पैदा थींदियूं। एहसाब अदालत लाहौर ॿाहिरियां मीडिया सां ॻाल्हि ॿोल्हि कंदे सादर रफ़ीक चयो आहे। ख्वाजा सादर रफ़ीक चयो त असेंबली टोड़ण जो को बि जवाज़ न हो। असेंबली टोड़ण जो को बि सबबु नाहे ॿुधायो वियो। अवां खे अपडेट कयूं त पीटीआई वारा कॾहिं इस्तीफ़ाऊं त कॾहिं असेंबली में वापसि अचण जी ॻाल्हि कनि था। सियासी जमायत खे ॻाल्हियुनि लाइ अॻिते अचणो पवंदो। जेकॾहिं ॿिन्ही सूबनि में चूंडूं थियूं त मुल्क में वॾियूं ॾुखियाईयूं पैदा थींदियूं। ख्वाजा सदर रफ़ीक चयो आहे। असेंबली टोड़ण जो को बि जवाज़ न हो। असेंबली टोड़ण जो को बि सबबु नाहे ॿुधायो वियो। जेको गैर कानूनी अमल आहे ख्वाजा सदर रफ़ीक पारां चयो वियो आहे।